में भी यही रवाज तरीका अख्तियार किया गया है। बदीन के स्टॉप के बराबर वाले इलाके कुन्नड़ मेहरानी इलाके में 16 घरों के बेड़े को एक नंबर 201 बदीन में दिया गया है। 7 घरों के एक इलाके को बदीन में 184 नंबर दिया गया है। 3 घरों के एक को 196 नंबर दिया गया है। 248 शुमारियाती नंबर दिया गया है जहां 3 फैमिलीज रहती हैं और 248 मोहम्मद बचल के घर पे भी वही नंबर लगा गया है। वहीं पे आशिक सीधी के घर पे 7 खानदान आबाद है मगर उसको एक भी नंबर नहीं दिया गया और 4 घरों के 200 को 214 नंबर और 5 खानदानों को 259 नंबर दिया गया है। गुड्डू चौक हैदराबाद में कोटड़ी की जानिब जाते हुए रास्ते पे हाईवे डिपार्टमेंट के प्लाजा पे एक नंबर 86 लगाया गया है जबकि उस प्लाजा में कई फ्लैट आबाद हैं जिसमें फ्लैट अफेक्टेड लोग रह रहे हैं। हैदराबाद के कदीम इलाकों 2 नंबर तालाब में घरों और दुकानों पे 213 एक नंबर लगाया गया है और उस पर एक्स और जेड के निशानात लगाए गए हैं। मैं पूछना चाह रहा हूं सूबाई कमिश्नर से कि एक्स और जेड के निशानात का क्या मतलब है? असल में वो घर अजीज खासकेली वाला उस्मान का है और उनका घर में लोग रह रहे हैं। इसी तरह अलहादाद चंडको, जामीशा पाड़ो, टंडो गुलाम हैदर, टंडो तैयब, मिर्जा पाड़ो, टंडो ठोड़ो, टंडो यूसुफ, बाग हाजी अली भट्टी, चांडिया भट्टी, गुलशन खैर मोहम्मद और दूसरे इलाकों में यही तरीका अख्तियार किया गया है। और भटड़ी बाईपास पे छलगरी गोठ और हमू कोटा गोठ में अभी तक आदमशुमारी का अमला नहीं पहुंचा। लाड़काने सिटी में कोसर मिल पाड़े में 6 घरों के इलाके को एक नंबर 43 अलाकेट किया गया है। 6 घर कोसर मिल पाड़ो लाड़काना सिटी जंहिंमें घर शामिल आहिनि दीदार कोरी, मोहम्मद अली कोरी, अहमद अली कोरी, अयाज़ कोरी, लुत्फ़ अली कोरी, अब्दुल्ला कोरी। उन्हनि सभिनी घर जी भातियुनि जो तादाद 38 आहे। उनखे नंबर अलाट कयो वियो आहे 043। उन इलाइक़े में हिकु ॿियो वेड़ो आहे जंहिंखे शुमारियाती नंबर 50 अलाट कयो वियो आहे जिते 6 घर आहिनि जंहिंजो तादाद 56 आहे। पहिरियों घर आहे अयाज़ अली आरबानी जो, ॿियो मुमताज़ अली, टियों माशूक अली, चौथों अब्दुल लतीफ़, पंजों हिदायत अली, छहों हिदायत अली आरबानी। मीरपुर ख़ास में करीम टाउन में 3 घरनि खे शुमारियाती नंबर 19 ॾिनो वियो आहे। हिकु ॿिए घर 5 घरनि जे वेड़े खे 18 ॾिनो वियो आहे ऐं 3 घरनि जे खे 05 नंबर ॾिनो वियो आहे। मीरवा गोरचाणी में अक़लियतुनि सां तालुक़ रखंदड़ भील पाड़े में 10 घरनि जे वेड़े खे शुमारियाती नंबर 23 ॾिनो वियो आहे। उन घर में रेशमू भील, लूणियो भील, फोटो, भोजो, कांजी, सोमजी, रामचंद, केवल, प्रेम ऐं किश्वर जा घर आहिनि। घोटकी में 20 20 ऐं 15 15 घर वारनि वेड़नि खे हिकु अलाट नंबर कयो वियो आहे जेका ॻाल्हि समूरा चैनल बार बार रिपीट करे रहिया आहिनि। मिठी शहर में सिंधी हिंदुनि जा वॾनि वेड़नि वारा घणा आहिनि पर सॼे मिठीअ में हिकु हिकु नंबर लॻायो वञे ऐं कुटुंबनि जी ॻणप सादे काग़ज़ ते बि कई वञे। शिकारपुर में 10% कमु कोन थियो आहे। खानपुर सिटी में जतोई आराई तकरार जे करे घर शुमारी जे अमले अञा कमु ई शुरू न कयो आहे। यूसी गोलो दड़ो, यूसी जहानवा, यूसी हुमायूं ऐं कच्चे में सुल्तान कोट समेत समूरनि इलाइक़नि में अमलो अञा दाख़िल न थियो आहे ऐं अमले खे तहफ़ुज़ ॾेई घर शुमारी लाइ बंदोबस्ती न कया विया आहिनि। कश्मोर, कंदकोट, सखर, नौशहरो फैरोज़, नवाबशाह, सांगड़, बदीन, उमरकोट, कंबर शहदादकोट, दादू, जामशोरो, ठट्टो, थरपारकर, बकियारी, टंडो लायर, टंडे मोहम्मद खान में साॻी सूरत आहे। दहशतगर्दनि खे बादशाही जा दाइमी बंदोबस्त करे ॾियण लाइ साम्राज्य साज़िश तहत सिंधियुनि खे अक़लियत में तब्दील कयो थो वञे। शहरनि में माण्हुनि खां बिना पुछण जे आधीअ राति जो नंबर लॻाया पिया वञनि। साधन पननि ते कुटुंबनि जी ॻणप कई वञे, जॾहिं त ॿहिराड़ियुनि में अञा ताईं ॻणप जो अमल शुरू न थी सघियो आहे। मैं आपके तवस्सुत से हुकूमत पाकिस्तान से मुतालबा कर रहा हूं कि आदमशुमारी के इस अमल को ट्रांसपेरेंट किया जाए, सिंध के नेशनलिस्टों को एतबार में लिया जाए। इसीलिए जब कुछ लोग नेशनलिस्ट चल के गए ताज हैदर के पास और जाके प्रेस कॉन्फ्रेंस की, इसीलिए हमने तहफ़्फ़ुज़ात का इज़हार किया था कि पीपल्स पार्टी की हुकूमत फोटो सेशंस करके उसके बाद गुम हो जाएगी और आज वही नेशनलिस्ट कह रहे हैं कि पीपल्स पार्टी ने फोटो सेशंस करके उनको धोखा दिया और सारे मामले से लाताल्लुक बनकर मखसूस लोगों के हवाले इंतजाम कर दिए गए। इसीलिए हम रो रहे थे उस वक्त और हम एहतजाज कर रहे थे कि सिंध के नेशनलिस्ट अपनी तैयारी करें और असातिज़ा को एतमाद में लिया जाए। मैं ये भी आपके नोटिस में लाना चाह रहा हूं कि सिंध की हुकूमत ने इंटेंशनली सिंध के एजुकेशन डिपार्टमेंट के जरिए असातिज़ा के खिलाफ गुज़िश्ता 6 माह में कार्रवाइयां की, असातिज़ा की ह्यूमिलिएशन की गई, उन पर फवारों से पानी बरसाया गया और इसीलिए इंटेंशनली लेडी हेल्थ वर्कर्स को निशाना बनाया गया ताकि ये लोग इस आदमशुमारी के प्रोसेस में अहम किरदार अदा करने वाले थे। गस्टा, पेटियालिफ, सपला, और लेडी हेल्थ वर्कर्स, उनको पहले से ही तशद्दुद का निशाना बना के दीवार से लगाया गया ताकि आदमशुमारी के इस मामले में वो अपना रोल प्ले न करें। मैं असातिज़ा की तंजीमों से मुतालबा करता हूं कि वो आगे बढ़ें और अपने हकीकी आदाद शुमार के लिए मैं गुजारिश करूंगा कि कोई बोगस एंट्री नहीं होनी चाहिए, अपने आदाद शुमार बढ़ा के पेश नहीं करने चाहिए। जो जेन्युइन सिंध के लोगों का तादाद है, सिंध के लोगों का जो जेन्युइन तादाद है, वो आदमशुमारी और घर शुमारी में आना चाहिए। और घर शुमारी में जब आप सही तादाद नहीं देंगे घरों की, तो आदमशुमारी में वो नहीं आ पाएगा। मैं मुतालबा करता हूं कि जिस तरह रास्तों पे माइलिंग स्टोन लगाए जाते हैं, पत्थर लगाए जाते हैं जिन पे लिखा होता है हैदराबाद 25 किलोमीटर, बदीन 20, ऐसे माइलिंग स्टोन फ्लड अफेक्टेड लोगों के झुग्गियों के बाहर लगाए जाए, क्योंकि झुग्गियों पे नंबर लिखने की कोई जगह नहीं। बहुत सी जगहों पे लकड़ी की एक शाख पे ऊपर चारपाई उल्टी करके रली डाल के लोग बैठे हुए हैं, सुपर हाईवे पे, नेशनल हाईवे पे, वहां कोई दीवार ही नहीं है, आप नंबर किस चीज पे लगाएंगे? इसलिए वहां माइलिंग स्टोन लगाकर उस पर लिखा जाए कि शुमारियाती नंबर फला है और फ्लड अफेक्टेड लोगों को उनके हकीकी आदाद शुमार के साथ उनके नंबर को इनकारपोरेट किया जाए। मैं मुतालबा करता हूं कि आसिफ बाजवा, हबीब खटक और नूर मोहम्मद लगारी या अगले 48 घंटे में जो इन्यूमरेटर्स गड़बड़ कर रहे हैं उनके खिलाफ एक्शन, वरना इस्तीफा। नूर मोहम्मद लगारी, आसिफ बाजवा, हबीब खटक इस्तीफा दें। और मैं कायम अली शाह से मुतालबा करता हूं कि वो आदमशुमारी के इस मरहले में अपना किरदार अदा करें, वरना इस्तीफा दें, क्योंकि ये सिंध के जिंदगी और मौत का सबसे बड़ा इशू है। इसमें अगर रोल प्ले नहीं किया गया, मैं बैरून मुल्क बसने वाली तमाम सिंधी तंजीमों से मुतालबा करता हूं, Sindhi association of North America, world Sindhi Congress, Sindhi world Sindhi institute, Sindhi American political action committee सपाक, और यूएई और ऑस्ट्रेलिया और सिंगापुर और थाईलैंड में बसने वाले तमाम सिंधी तंजीमों से कि वो यूएन के जरिए, वो वाशिंगटन के स्टेट डिपार्टमेंट के जरिए, वो बरतानवी वजारत खारजा के जरिए हुकूमत पाकिस्तान पर दबाव डालें कि वो सिंध में ट्रांसपेरेंट आदाद शुमार पेश करने में रुकावट न बने और ताज़ी तंजीमों के हाथों ब्लैकमेल होकर और एस्टेब्लिशमेंट के हाथों ब्लैकमेल होकर लोगों के आदाद शुमार को गलत पेश न किया जाए। मैं सिंधी नेशनलिस्ट को अपील करता हूं कि वो आदमशुमारी के मामले में जिस तरह अवामी तहरीक डोर टू डोर जा रही है, एसएसपी जा रही है, अवामी खिदमत फाउंडेशन जा रही है, इस तरह हमारे साथ चलें, रैलियों और बयानात की सफ़ों से बाहर निकलें, कराची के ठंडे कमरों से बाहर निकलें, कॉन्फ्रेंस में तकारीर करने से बाहर निकलें। और जिस तरह अवामी तहरीक के वर्कर्स चल रहे हैं, जिस तरह अल्ताफ खास के लिए और मल्हार और अशरफ और मंसूर और अरबाब जिंद चलते हैं और रोशन कंगरानी रातों को चलता है और ब्रहमानी और कादियार और राजपर चलते हैं, इस तरह और जिस तरह असगर मलिक और सजाद बरोही और साजिद महेश और जफर लाड़ चलते हैं, इस तरह निकले और जाएं वसंत सही की तरह डोर टू डोर और आरफ जुनेजो की तरह और इलाकों में जाके काम करें, मीर बशीर की तरह जाएं, कामरान लाखों की तरह जाएं। और अगर 48 घंटों में सिंध हुकूमत ने फॉरन इन्यूमरेटर्स के खिलाफ कार्रवाई नहीं की तो 13 तारीख को अवामी तहरीक कॉल दे रही है, सारे सिंध में एहतजाज, सारे सिंध में एहतजाज होगा, अलामती भूख हड़तालें होंगी। जिले और तल के हेडक्वार्टर्स में सिंध के खिलाफ आदमशुमारी के जरिए ये जो मेगा ग्रैंड ऑपरेशन किया जा रहा है सिंध के आदाद शुमार को कम करके पेश करने के खिलाफ अवामी तहरीक 13 तारीख को। और मैं अपील करता हूं सिंध की तमाम नेशनलिस्ट पार्टीज को, दूसरों को, कि वो अपना किरदार अदा करें और सिंध के इस जिंदगी और मौत के मसले में खामोश न बैठें। और पीपुल्स पार्टी के कारकुनान को मैं रिक्वेस्ट कर रहा हूं कि वो अपनी पार्टी के सिंध के लोगों के साथ की जाने वाली इस गद्दारी के मरहले पे अपनी सफ़ों में से निकल के सिंध की हकीकी सफ़ों में आ जाए। निकिरी अचो पीपुल्स पार्टी जा कारकुनो, छॾियो पंहिंजे वॾेरनि खे ऐं करप्ट वज़ीरनि खे जेके तव्हांजो सौदो पिया कनि उन्हनि खे छॾे तव्हीं अवामी तहरीक ऐं नेशनल सफ़ुनि में अचो ऐं पंहिंजा सही अंग ॻणायो। ऐं सिंध ग्रेजुएट एसोसिएशन ऐं अदबी संगत खे बि दावत थो ॾियां ऐं आउं मुस्लिम लीग फंक्शनल ऐं सिंध में ॿियूं जेके पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि उन्हनि खे बि सॾु थो ॾियां। ऐं MQM में उहे माण्हू जेके सिंध में मुख़्तलिफ़ जाइनि ते आबाद आहिनि ऐं उहे सम्झनि था त पंहिंजो मरण जीअण सिंध सां आहे, उहे हिननि सफ़ुनि में MQM जी उन पॉलिसी में जंहिंमें सिंध जे माण्हुनि खे अंग घटि करे ॾेखारण जी कोशिशि पई कई वञे, उन खां पाण खे अलॻि कनि ऐं उहे चवनि त असीं सिंध जा बाशिंदा आहियूं, सिंध जा पुट आहियूं, सिंध जूं धीअरूं आहियूं। उहे पंहिंजी ॿोली सिंधी लिखाइनि ऐं उहे नेशनलिस्टनि सां गॾिजी अची सिंध जे असलोकनि बाशिंदनि ऐं सिंध जे समूरनि बाशिंदनि जा अंग ॻणाइण में पंहिंजो किरदारु अदा कनि। ऐं आउं मज़हबी तंज़ीमुनि खे रिक्वेस्ट थो कयां त मज़हबी तंज़ीमूं पंहिंजे मदरसनि ऐं मस्जिदुनि जे नेटवर्क खे इस्तेमालु कनि ऐं पंहिंजे मक़ामी जेके हुननि जा दरगाहुनि जा। ۽ مڪاني بندوبستن انهن کي يوز ڪن ۽ مائنارٽيز پنهنجي مندرن ۽ پنچائتن کي يوز ڪن ۽ سنڌ جا ڪولهي، ڀيل، ميگهواڙ ۽ باگڙي سي سمورو هن مردم شماري آدم شماري ۾ جي پهرئين مرحلي گهر شماري ۾ پنهنجا نمبر لکرائين ۽ ٻئي مرحلي ۾ آدم شماري ۾ به سڀ پنهنجي ٻولي سنڌي لکرائين، سڀ پنهنجي ڳڻپ ڪرائين ۽ هر جوڙو پنهنجي پاڻ کي الڳ انڊپينڊنٽ جوڙي طور رجسٽر ڪرائي ۽ مرڻ جيئڻ جي هن جنگ ۾ ميدان ۾ لهو ۽ هن ۾ جيڪڏهن توهان بوٿ ناٿ ڪئي، خاموش رهيا يا ماٺ ڪري اگنور ڪيو ته تاريخ ۾ جيڪو ماڻهو ڄاڻندي ٻوجهندي هن مرحلي ۾ خاموش رهندو اهو بابو، نائومل، چنيسر، صادق ۽ جعفر کان وڏو غدار ليکجندو. مهرباني.